हारन के तमाम मथे मिले जमींदार के अस पा जमींदार भी कारोबार वारा भी आज अस खुदा कर पार सारी हल तो गरीबन हारन जो भलो थे अस वारा मणते हैं बाकी हाँ शुरू में बहतालीस सौ रुपया रेट हलो चार हजार रेट हलो पंजाब जो सांगड़ जो खरीद किया हाँ जो तरज आम चौटी सौ पैटी सौ रुपया हलो तो अस चवे गवर्नमेंट बेन मुल्कन में रेट सब्सिडी दई कर ज़मीदार ऐं हारनि खे सुठा रेट ॾींदी आहे पोइ पाण उहा ख़रीद कंदी आहे पर बदकस्मी सां असां वटि गवर्नमेंट जो कोई बि रोल अदा न आहे हिन में जेके आबादगार भाण बिज ज़र इहे शयूं जॾहिं ख़रीद करण जो टाइम अचे थो त रेट आसमान ते बीठा आहिनि जॾहिं फसल लहे थो त पोइ फसल जो रेट जेको आहे किरी थो पए हाणे सुपर हिन टाइम ॿाएतालीह सौ खां टेतालीह सौ रुपया आ, एरी शइ टे हज़ार खां एकटीह ॿटीह सौ ताईं मण वञे थो पियो जेके हिननि ते थियल आहे त डबल ट्रिपल थियल आहे सो असांजो गवर्नमेंट खां मुतालबो इहो सिंध जे आबादगारनि खे सिंध जे हारियुनि खे उन में रिलीफ ॾिनो वञे जेको अॻे आर ई सी पी हूंदो सरकारी रे रेट हिकिड़ा मुक़ररु उन में आवाम खे फ़ाइदो सरकार पंहिंजे माना ख़रीदारी कंदो हाणे थी काश आहे गवर्नमेंट जी का रेट कोन्हे गवर्नमेंट जो को हाल कोन्हे असां वरी बि मुतालबो कयूं था गवर्नमेंट खे त खुदारा एग्रीकल्चर खे बचायो पंद्रहं हज़ार ॿोरी कारे जी आहे हज़ार असांखे अछो खाइजी आहे ॿोरी टाइम असांखे टे हज़ार रेट हले थो पियो हिन टाइम महांगाई तमामु घणी ॾह हज़ार ॿिज जी थेली आहे टाइम काश ई नथो अचे ज़रूरु हारी हारी वठी अधु ज़मीदारु ख़र्च बि क हारी बचे का

જરૂરતન ઇલ્જી સિ સરકાર ફોરી તૌરતે નોટિસ વી સાર અગ વધે કેમર મેન ગાઝી બલોચમાં નિસાર અમદ કંદી આવાજ ટીવી ન્યૂઝ ઠોલ